अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ से गॾु आहियां संझा सैयद। आहियां बिशारत सुमरो हलंदासीं हेडलाइंस। मुल्क अंदर दरियाउनि में पानी जा वहिकरा 24 सैकड़ो वधी विया आहिनि। सिंध जो हिसो 74,000 मां वधाए 1,09,000 क्यूसिक कयो वियो। पंजाब जे हिसे खे 83,000 क्यूसिक वधाए 1,01,000 क्यूसिक कयो वियो। पाणी जी खोट 32 सैकड़ो मां घटिजी 18 सैकड़ो रहिजी वई। इरसा तर्जमान जो बयान। तर्जमान जो चवणु आहे त दरियाई वहिकरनि में इज़ाफ़े जो सबबु उत्तरी इलाइक़नि में गर्मी वधण सबबु आहे। गवादर पोर्ट के मुकमिल तौर फ़ाल कयो वियो आहे। गवादर पोर्ट ते ईंदड़ 2 ॾींहनि में 2 जहाज़ लंगर अंदाज़ थींदा। 2.5-3 सालनि दौरान गवादर में 12,000 नौकरियूं ॾिनियूं वेंदियूं। गवादर फेज़ 2 गवादर एयरपोर्ट ते कमु तेज़ीअ सां जारी आहे। वज़ीर आज़म गवादर फेज़ 2 जो इफ़्तिताह अक्टूबर महीने में कंदो। सी पैक अथॉरिटी जे चेयरमैन आसिम सलीम बाजवा जी गवादर में प्रेस कॉन्फ्रेंस। वज़ीर आज़म इमरान ख़ान ईंदड़ 10 सालनि में 10 डैम ठाहिण जो ऐलान करे छॾियो। संदो चवणु आहे त असांखे डैम 50 साल अॻु ठाहिण घुरिजनि हा। मुस्तक़बिल जे लाइ डिघी हिकमत अमली जोड़नी पवंदी। इलेक्शन साम्हूं रखी रिथाबंदी करण सां मुल्क अॻिते न वधंदो। असां लॉन्ग टर्म पॉलिसी ते हाणे खां अमल दरामद करे रहिया आहियूं। 15 नवां नेशनल पार्क्स ऐं मुल्क अंदर 10 सालनि में 10 डैम ठाहींदासीं। उन्हनि डैम्स मां माहौल दोस्त बिजली ठहंदी ऐं 10,000 मेगावाट क्लीन एनर्जी मिलंदी। वज़ीर आज़म इमरान ख़ान इस्लामाबाद में ग्रीन यूरो बॉन्ड्स जारी करण वारी तकरीब खे ख़िताब। असां सां सियासत न कई वञे, इंसाफ़ कयो वञे। इमरान ख़ान बैरिस्टर अली ज़फ़र खे जांच लाइ मुक़ररु कयो हो। हिन तमामु घणी महिनत करे जांच खे मुकमिल कयो। उमेद हुई रिपोर्ट मंज़र आम ते ईंदी, पर अॼु मई जो आख़िरी ॾींहुं बि अची वियो, रिपोर्ट मंज़र आम ते न आई। ॿुधण में अचे पियो त अली ज़फ़र ज़िबानी रिपोर्ट ॾेई छॾी आहे ऐं उहो बि ॿुधण में अचे पियो त रिपोर्ट मुंहिंजे लाइ हकारी आहे। इमरान ख़ान इंसाफ़ जो वाइदो कयो हो। केतिरा ई ॾींहं गुज़री विया, हाणे इंसाफ़ मिलणु घुरिजे। जहांगीर तरीन जूं लाहौर जी अदालत में पेशी बाद मीडिया सां ॻाल्हियूं। अॻूणे वज़ीर आज़म ऐं नून लीग अॻवान शाहिद ख़ाक़ान अब्बासी चयो आहे त मुल्क आइन ऐं क़ानून जी बालादस्ती सां हलंदो आहे। मुल्क खे तरक़ी ॾींदड़ अदालतुनि जा चकर कटे रहिया आहियूं। उबतियूं सुबतियूं ॻाल्हियूं करण सां हालतूं ठीक न थींदियूं। इंसाफ़ जे निज़ाम खां सवाइ तरक़ी न थींदी। शहबाज़ शरीफ़ ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी जा IMF जे हवाले सां बयान हैरान कंदड़ आहिनि। शर्मिंदगीअ खां बचण लाइ ॻाल्हाइण खां अॻु पंहिंजो रिकॉर्ड ॾिसी वठनि। पाकिस्तान अॼु ताईं IMF खां 13 अरब 79 करोड़ डॉलर्स जो कर्ज़ु वरितो, जिन मां पीपल्स पार्टी 47 सैकड़ो ऐं नून लीग 35 सैकड़ो कर्ज़ु वरितो। वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी जो ट्वीट। मुल्क में कोरोना वायरस वधीक 43 माण्हुनि मां हयातियूं खसे वरितियूं। फौतुनि जो अंग वधी 20,799 थी वियो। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान 2,017 नवां केस ज़ाहिर। केसिस जो मजमूई अंग 9,21,053 थी चुको। हिन वक़्त ताईं वायरस मां 8,41,241 माण्हू सिहतयाब थी विया। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान कोरोना जे हाकारी केसिस जी शरह 4.5 सैकड़ो रही। ॼामशुरू जी लियाकत इस्पताल में कोरोना जा वधीक 2 मरीज़ फ़ौत। हयातियूं विञाईंदड़नि जो अंग 51 थी वियो। सखर जे सिविल इस्पताल में कोरोना जो वधीक 1 मरीज़ फ़ौत थी वियो। सिंध खां सवाइ सॼे मुल्क में सरकारी ऐं ख़ानगी हायर सेकेंडरी स्कूल्स ऐं कॉलेज में तइलीमी सरगर्मियूं बहाल थी वयूं। NCOC जे फ़ैसिलनि जी रोशनी में पंजाब, बलोचिस्तान ऐं KP जे हायर सेकेंडरी स्कूल्स ऐं कॉलेज में तइलीमी सरगर्मियूं शुरू थी वयूं। सिंध हुकूमत कोरोना वबा खे नज़र में रखंदे 7 जून ते तदरीसी अमल जी बहाली जो ऐलान कयो आहे।
वफ़ाक़ी हुकूमत 3 जून खां 18 साल ऐं उन खां वधीक उमिरि जे माण्हुनि खे कोरोना वैक्सीन लॻाइण जो फ़ैसिलो करे वरितो। वफ़ाक़ी वज़ीर असद उमर जो चवणु आहे त 3 जून खां 18 साल ऐं उन खां वधीक उमिरि जे नौजवाननि जी वैक्सीनेशन लाइ रजिस्ट्रेशन जी शुरूआति कई वेंदी। वैक्सीन लॻाइण लाइ अवाम पाण खे जल्द खां जल्द रजिस्टर्ड कराए। सिंध में पानी की खोट संगीन सूरत हाल इख्तियार करे वही। आबादगार तोड़े शहरी सरापा एहतजाज। बदीन में पानी की खोट और सिम नालन की घाटी न थियण खिलाफ़ आबादगार फोरम पारा नवा माणक वाह का टंडोबागो ताईं एहतजाजी रैली कढी धरणो वियो। नवकोट में भी ऋण शाख के पुछड़ी के आबादगारन जो पानी की खोट खिलाफ़ एहतजाज।